जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आहे जानवी राकेश। मां पहिरें दर्जे में पढ़ंदी आहियां। मुंहिंजे स्कूल जो नालो आहे हेमू कलानी प्राइमरी स्कूल। मां हिकु बेत ॿुधाईंदुसि। हुन बेत जो नालो आहे सुठा संस्कार। माउ ऐं पीउ जो चयो मञिजे, सदा अदब में तुंहिंजे रहिजे, न दोस्तान खे माल ॾिजे, जीअं उहो चवे तीअं कजे, भाउ ऐं भेण सां रखिजे प्यार, तिन सां को न कजे टकरार, सवेल सुम्हिजे सवेल उथिजे, अवल धणीअ जो नालो गिणजे, कूड़ न चइजे ॾिजे न गार, संजो नाहे ॾिजे न क्वार, हिन नसीबत ते जो हलंदो, माइट मिट खे सो वणंदो, माइट मिट खे सो वणंदो, माइट मिट खे सो वणंदो। जय झूलेलाल।